डुग्गर प्रदेश दा एह् खास ध्यार बच्छ दुआ पारंपरिक रीति रिवाज ते हर्षोल्लास कन्नै मनाया गेआ। इस ध्यार उप्पर मावां अपने बच्चें दी लम्मी उम्र ते नरोग काया आस्तै बर्त रखदियां न ते पूजा अर्चना करदियां न। बच्छ दुआई दी, सस्स ही ना नुहाड़ी, उन्नै आखेआ, "में चली आं न्हौने गी, ते तूं कन्नै मेरे औंदे बनाई ओड़ेआं किश।" ते उन्न केह् कीता, झटपट ते बनाया होएआ, कट्टेआ बच्छू ते बनाइयै ते न्हौने गी चली गेई। उन्नै आखेआ, "होर बाल रुढ़दा आया।" उन्नै आखेआ, "नूंह् आई गेई।" ते ओह् गेई घर ते अग्गें बी गेई ते फ्ही आई गेई ते आखन लगी, "केह् बनाया?" अहें, "में बनाई ओड़ेआ, अहें, ओह् लेआ हा बच्छा ते।" उन्नै आखेआ, "एह् केह् कीता तूं? बड़ा माड़ी गल्ल कीती ऐ तूं, बड़ा बुरा कीता।" उन्नै उत्थूं चुक्कियै मली सुट्टेआ, मली सुट्टेआ ते उन्नै आखेआ, "जै बच्छ दुआई, ते जे बच्छा रम्हांदा होऐ, बच्चे गवा दुद्ध दिंदा, पींदा होऐ, ते महाराज तेरा भला, महाराज, एह् बच्छ दुआई, महाराज, ते सारे संसार तू।" उधमपुर जिले च इक सड़क हादसे च 23 जने घायल होई गे न। हादसा उसलै पेश आया जेल्लै पंजग्राई थमां उधमपुर जा'रदी मिनी बस बारता थाह्र सड़क उप्परा तलैह्टियै ते रुलकियै खड्डा च जाई पेई। जख्मियें गी जिला अस्पताल उधमपुर भर्ती कराया गेआ। सत्त जनें दी हालत गंभीर दस्सी जा'रदी ऐ। संगीन रूप च घायल इक जने गी जीएमसी अस्पताल जम्मू रैफर कीता गेआ ऐ। डोगरा सदर सभा दे प्रधान गुलचैन सिंह चाड़क हुंदे आसेआ जम्मू च इक प्रैस कांफ्रेंस लाने दी कोशश गी पुलिस ने नाकाम करी दित्ता। इस गल्ला गी लेइयै भिड़के दे उंदे बेटे गंभीर चाड़क होरें हैरानगी प्रकट करदे होई आखेआ जे ओह् दफा 370 हटाए जाने दे हक च न। किस चीज दा? डोगरें ब्रीच ऑफ पीस करना? एह् डोगरें जि'नें जानां दित्तियां, जि'नें इक इक साढ़ी स्टेट दा पत्थर अपने लोऊ कन्नै रंगेआ, जि'नें लोकें आखदे न कि हां भाई, एह् सेवियर ऑफ कश्मीर न, इं'दे एह् ब्रीच ऑफ पीस करङन? ते मी निं लगदा कि कोई लोक स्हेई न जेह्ड़े इ'नें सरकार गी गाइड करा दे न। सरकार गी इसलै सोचियै चलना चाहिदा ऐ कि जेह्ड़े राइट थिंकिंग लोक न, जेह्ड़े नेशनलिस्ट लोक न, उ'नें सरकार अपने कन्नै ले और उं'दा किश सोचे। जि'नें 70, इस बारी जे मोदी सरकार ने जम्मू दा नेईं सोचेआ, में तुसें गारंटी देना, गारंटी देना। डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कमिशनर पुंछ राहुल यादव होरें अपने दफ्तर च जिला अफसरें कन्नै मीटिंग लाई। उ'नें जिला अफसरें गी हिदायत दित्ती जे ओह् अपने-अपने दफ्तरें च कम्मकाज सुचारू ढंगै कन्नै ते बाकायदगी कन्नै अंजाम देन। मोबाइल नेटवर्क सेवा नेईं होने बारै पुच्छे गेदे सोआल दा परता दिंदे होई उ'नें आखेआ, जदूं मोबाइल नेटवर्क नेहा हुंदा, अदूं बी सरकारी कम्मकाज प्रभावपूर्ण ढंगै कन्नै हुंदे हे। उधमपुर जिले दे पंचैरी ब्लाक च पिछले 5 ब'रें थमां शिब्बर दा सांकरी तोड़ी सड़क बनाने दा कम्म मुक्कने च गै नेईं आवा करदा। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना तैह्त बना'रदी सड़क दा कम्म मुकम्मल होने गी तरसा करदे लोक निराश होई गेदे न। उं'दी मेद उप्पर पानी जन फिरी गेदा ऐ। धमाल एरिया कशा अग्गें कुलटिहाड़ बाला जे, मतलब जेह्ड़ा ग्रांऽ ऐ, तां सर ओह्दे एरिये च कम से कम बी 20-25 घर ऐसे न जि'नेंगी मुआवजा थ्होना चाहिदा हा, लेकिन अज्ज दिन तक सर सरकार ने कोई बी सुनवाई नेईं कीती। में गवर्नर साहब अखनूर सैक्टर च पलां आला थमां जौड़ियां तोड़ी 10 किलोमीटर दी सड़क दी माड़ी हालत थमां इलाके दी 36 पंचैतें दे लोक परेशान न। लोकें मती बारी प्रशासन ते मुतलका मैह्कमे दा ध्यान इस बक्खी दुआने दी कोशश कीती, लेकिन इसगी अनसुना कीता गेआ। सड़क उप्पर खड्डे पेई गेदे न। गड्डियें गी इस सड़क उप्पर आओजाई च बड़ी मुश्कल होआ 'रदी ऐ। रजौरी जिले दे त्रेआठ ग्रां दे लोकें राशन नेईं थ्होने दी शकैत कीती ऐ। लोकें दा आखना ऐ जे पिछले 2 म्हीने थमां Consumer Affairs and Public Distribution System मैह्कमे आसेआ राशन डिपुएं गी राशन सप्लाई नेईं कीते जाने दा खमियाजा लोक भुगता करदे न। लोकें मंग कीती ऐ जे राशन डिपोज उप्पर राशन सप्लाई कीता जा ते उं'दी मुश्कलें गी दूर कीता जा। काफ़ी परेशानियां, राशन नहीं टाइम सिर मिलदा, क्योंकि डीलर बेचारा एक जगह, उसी दो जगह ड्यूटी लगी हुई है, मोगला भी और त्रेआठ भी। वो मोगला भी देखता है, त्रेआठ भी देखता है, टाइम पर वो नहीं पहुंच पाता। बड़ी परेशानी आती सर, 3-3, 6-6 घंटे।